मैं मोर दई बाप के एकलौता बेटा हूँ, भारी सिधवा हूँ मैं, एकदम प्लेन आदमी हूँ मैं। मैं जिंदगी में कुछ काम नहीं करे सकूं, काबर मैं प्लेन आदमी हूँ ना। मोर ऊपर कोई भी गाड़ी चढ़ा सकथे। मोला कहत हो तुमन काबर पियत हस कहिके, काबर नहीं पीहूं? जब तक है जिंदगी, जी भर के पी, अउ नीच रही जिंदगी तो तोला कोन पूछही, धर पी। चल, अब चलना चाहिए। कछार डीह खुल्ला माल मिलथे कथे। 70-80 रुपया कतक खर्चा करबे गा, 50 रुपया में दिन भर टून। चुप बे। कहाँ किंजरत हस जी? ए दया, हैं? आज शरद पुन्नी मनात हे यार। आज बुता काम बंद हे, हाँ। खवई पियई बंद हे, अउ तोर का होगे? तोर चालू हे। हाँ, मोर तो 12 घंटा चालू रथे। हाँ, विचित्र अस ते हा। का होगे? काबर अतका पीथस गा? मोर दुख ला तोला का बतावं दया। बस रोवासी आ गे, अतकीच में। मैं ह कहाँ रोहूं? या। बहुत बड़ समस्या हे गा। काय समस्या हे? वाह, तोर काकी ला मैं हा के साल होगे लाने हों? 10 साल। 10 साल कइसे लाने हों? वाह, वो तो दुनिया जानत हे, भगा के लाने हस तेला। कहाँ के? मोर बिहाव हा बराती वाला नहीं होय, मोर हा भगौला वाला हे। बने तो नाम कमाए हस। तो 10 साल होगे ओला लाने हों। हाँ। तो तोर काकी हा 10 साल में हाँ। का अब गा नोनी होय बर आए हे रे? ले। साले मैं बाबू होही कहिके प्लेन पियत हों, मसाला पियत हों, अच्छा। खुल्ला पियत हों, हाँ। लेकिन असर नहीं बतात हे। ले, तहाँ पिए ले बाबू हो जाथे। वो ह तो भगवान के हाथ बात हे गा। रे। कइसे? भगवान वाला। का होगे? ओ ह ये तरी वाला के कारोबार हे सब। ले। संग में मोर सन एको कनी पूजा गाजा नहीं करही, दान दक्षिणा नहीं करही, तो ओला का भगवान ह बाबू चिन्ही? इसने पियत रबे त तोर सन पूजा करे जाही, तोर सन बैदा करे जाही। यहू तो समस्या हे बेटा। या। कहूँ मैं दारू नहीं पियों ना, हाँ। तहाँ तो हालथे रे। काय हा? गोड़ हाथ हर बे। ओला कांपथे कथे गा। अड़हा आदमी बेटा, का करहूं? तोला काकी बलाथे, चल। ए, काकी वाकी मत कहे कर अभी ते। आज मोला काका कहे तो कहे। हाँ। आइंदा मोला काका मत कबे। वाह, तोला काका नहीं कहूं, ओला काकी नहीं कहूं, त काय कहूं? ते मोला भैया कबे। या। अउ हमर घर के ला भौजी कबे। हे! काबर? मंधवा के डौकी ला सब भौजी कथे। अच्छा समझदार हा साहेब। बेटा। जल्दी जा, जल्दी बलाथे। जात हों, आज एक कन जादा हो गे रे। ओहो। या, ये हमर दरवाजा ह कइसे दूसरा घर में लगे हे रे? ये भवन में लगे हे कस दिखत हे। कहाँ बेबी? ए जानू। काय मोर हैंडसम बॉय? काय गा? काबर चिल्लात हस? ते का करथस वो घर में कपाट बंद करके? कुकुर हा आ जाथे कहिके कपाट बंद कर दे रही हूँ। माने मैं कुकुर हूँ? तोला नहीं कहत हों कुकुर कहिके। त अभी तो मैं आत हों। तोला कइसे उसने कहि दूँ? हाँ, ते मोला ते कहाँ कइसे कबे? गोड़ हाथ हालत हे का तोर? वाह, मोर गोड़ हाथ कहाँ हाले रे? हाँ? आज गोड़ हाथ नहीं हालत हे, धरती हालत हे। हाँ, धरती हालत हे तब मैं नहीं हालती हूँ। फेर ते दारू पी के आगे ना? तोला कहे हँव दारू पी के नहीं आबे, काबर दारू पी के आए गा? बता तो मोला। काबर नहीं पीहूँ? काबर नहीं पीहूँ करत हस? काबर नहीं पीहूँ रे? महीना दिन होगे इसने पियत हस तेहा। महीना? अभी 3 महीना तक चलाहूँ। ते काबर दारू पी के आए बता? काबर नहीं पीहूँ? अउ काबर नहीं पीहूँ बता? 7 साल होगे तोला लाने भगा के, मात्र दू ठन नोनी होवे। इसने वाला बइगा गुनिया घर नइ लेगथे, काबर पी पी के घूमत हस? तहाँ ले बइगा होवा दिही। दवाई मानी देथे, देख के हे करथे। देख रेख वाले, ए, काई? जादा पटर पटर मत बोल। काबर? चल, कुकरी रांध। कुकरी? मैं नइ रांधों। रोज दिन इसने छला कान करत रथस तिहाँ। पी के आके कुकरी रांध, अंडा रांध, तोला रांध के खाना हे तो जा रांध डार। मैं नइ रांधों। काय के? काई? मैं रांध के खाहूं? हाँ। ते मोला लाने हस कि मैं तोला लाने हों रे? कहीं आनस। मैं तोर सेवा करहूं कि ते मोर सेवा करबे? मैं नइ रांधों आज। नइ रांधस? नइ रांधों मैं। नइ रांधस? नहीं। माने मैं तोर डौकी हूँ। मैं आज ले भात रांधहूँ अउ तोर गोड़ हाथ घलो रगड़हूँ। साले दूसरा दूसरा के ला सीखत हव, छुछंदरी कहीं के। जेकर घर नहीं तेकर घर छुछुआत रथस। तब वो पारा परोस में बोले नइ जाबे का? वो पड़ोसी मन के करथे तिसे ते मोला डरवाबे रे। ए, हम भी कका के बेटा हूँ। बाप के बेटा होतेंव तो नइ डरातेंव तोला रे। ते काबर इसने झगरा करथस गा? बता तो, हैं? ए दारी, 8 दिन होगे, महीना दिन होगे, इसने झगरा करत हस, अइसने मारत हस। तोला एको दाना संसो हे नहीं का घर के? बोला का संसो? हाँ? दू ठा लोग लइका के, इसने पी पी के घूमत रबे, वहाँ के झगरा करबे? हाँ, तो तैं नोनी होत रबे। नोनी होत रबे। तूने वाला नहीं लेगथे। रांधबे नहीं रे? मैं नहीं रांधों। नहीं रांधस? नहीं रांधों। नहीं रांधस? नहीं रांधों मैं। ते काबर मारथस गा मोला इसने? रोज दिन होगे इसने झगरा करत हस ते ह। एकरे बाद नहीं भगा के मोला। अबे साले वो नींद। कहाँ, कहाँ तोर सन भाग के आ गे हूँ? हाँ, पहली तो नहीं सोचे। ओकर ले दूसर सन भाग जाए रहतेंव। हाँ, तो भाग जाना, कचरा माधवा डौका सन। ए। काई? दरुहा सब ल बर्दाश्त कर सकथे। कहूँ ओकर ऊपर भरमा भूत चालू होइस, इतना साले दूसरा सन भाग। बड़ा हे डौकी ल मारने वाला। मावो। हमला तो मारथा तो नहीं कहा, मावो कहिके, पता नहीं कैसे। साले, आज तक मोला मोर दई बाप नहीं मारिन हे, अउ ते मार दे। हाँ, हमला हमर दई बाप नहीं मारिस, ते मारथा था। लेकिन मैं डौकी के मार खा के शरम में नहीं मरों। काबर? महूँ मारहूँ। अरे मोला मारा था। ते इद्दे रहे राई घर में, इद्दे मोर दीदी भांटो ल बलात हूँ मैं, हाँ। कोनो दहा तो जाए रहा। ते घर में रहे रहे, मैं बतात हूँ, इद्दे फोन करत हूँ। ए बला, भले मार खाहूँ लेकिन गारी नहीं खाओं रे नोनी। बिकट मारिस हे दाई हो। ते चुपचाप रहे रा कहा था ना। तो हेलो। हेलो। काय नोनी? कैसे अब्बड़ जान उठाथस या? ये दाई सूत गे रहे हूँ। पाँव परत दीदी। खुशी रह। हमर सही झगरा बहुत हे हमर घर। काबर या? रोज दिन मन पी के आके मारत हे मोला। कोन हा? तोर बहिनी दमाद हा। अई काबर या? उसने झगरा होत हे? त? ये दाई। आ ना दीदी, जल्दी आव ना या, भाटो सन। तोर भाटो सुते हे वो। त उठा के आ ना या जल्दी। ले उठात हूँ। जल्दी आव। हाँ। घर में आबे त ओकर पता च नहीं रहे यार, कहाँ जाथे ना कहाँ हे दई। अउ नोनी ह सरी फोन लगाए हे दई, मोला खिसियात होही, जाथों। का हे रे? या, आ गे वो? हाँ, हाँ, हाँ। ये दई काला बताबे वो गौकिन, नोनी ह फोन लगाए हे वो, जल्दी बलात हे हमला, चल जाबो दई, झगरा होथे का सरी। कते नोनी हे? कते नोनी हे, कते? हमर छोटे नोनी हे या। ते छोटे नोनी काबर झगरा काकर सन होथे? ओहो, घुरघुरहा। हाबे तो ना जो ठेमना। सरी मार डारथे। काय कथे रे, कुछ समझ नहीं आय, कोन नोनी ल कहत हस? मोर बहिनी छोटे वो, छोटे, छोटे। अच्छा, तोर छोटे बहिनी? यस, बुड्ढा। ओ साहू टूरा सन भाग गे तेला कहत हस? हाँ, या सरी मार डारथे कथे, चल जाबो दई। बने करत हे। कैसे? बने करत हे, मारत हे तो। का बा? ओला तो ओकर गोड़ ला टोर देना चाहिए या, टूरी। दई? साला, बर बिहाव पूरा ओके। हाँ। ओ दहेज में सामान ले आने, सोना चांदी खरीद डारे। 8 दिन बाचे बिहाव हा, अउ मैं प्यार करती हूँ कहिके ओकर सन भाग गे। अभी मजा आथे, अउ पिटन दे। नहीं, चल। ते बंद कर मोबाइल, ओकर नंबर ला ब्लैक लिस्ट में डाल दे तो रे। तोला जाना पड़ही महाराज, ते कैसे गोठियाथस? मैं नहीं जाऊँ। ते जा, जा ना वो। मैं नहीं जाऊँ कहे ना। ते जाना नहीं थे। जाहूँ। हाँ, चल। जाहूँ। चल, चल, चल। ए। काई? बने दबात हूँ कहात हूँ। हाँ? नहीं दबाबे ना जी। नहीं दबाऊँ जी। मैं तोला एकदम प्यार करथों, जानत हस? मैं हा तोला कहाँ दबाहूँ जी? ते भले मोला चबाक देबे कहे रे, बैठ जाहूँ मैं। उसने झन गोठिया, प्यार हो जाही। अउ जादा मत गोठिया, ए जगह अंधियार हो जाही। ए! प्यार हो जाही। ते चल कभी अउ नहीं जाहूँ। ले चल। हाँ। सुनत हस? काई? तोर मया के छाँव म गोरी, जिंदगी हवय बसाना। तोरी हाथ ले मोरी हाथ हे, दिल गाए कबीराना। जाना जाना हे ना, तोरी दिल के धीरे धीरे। ये दाई, उद्दे हबार गे नहीं। यो, कम जोर से चलाए हो। गा। ये हरे ओकर घर। आय बा, ये हव या, ये तो ओकर घर या। ये दादा रे, ओकर घर में वहाँ पोस्टर चटकाए हे, मयारू गंगा साड़ा बोड़हा। हाँ, सर बोड़हा लिखाए हे। काय त सारा बोंग। वहाँ दे झूला लगे हे। झूला नहीं होय, वहाँ घंटा हे। बने बैंक में नौकरी करत रहिस कस लागथे। करते छे, करते छे। अउ रोज पीते छे। कोन जानथे, नहीं जानों मैं। अउ तोर बहिनी ल पीटते छे। मैं हा नहीं जानों, लेकिन नोनी हा बताइस हे तो तोला कहि देथों दई। बला, ओकर थोथना ल देखूं। हाँ। कहाँ? रानू? हमर दीदी मन अइसे कस लागथे। या, आई आगेन बहिनी। हाँ, खुशी रह। आई एके झन आइस या? मैं हा काला एक झन हूँ, वो तो आए गोबर के चोता हा। ए? साला चेपटी। काय? ए, तेरे खुश रहो, मस्त बने, बने रहो, का? सुखी रहो। बने हो नोनी, ते कैसे हस? बने हो गा? बने हस? झगड़ा तो होथन जाना सुनत हस। काई? ते वो टूरा सन भागे ना। हाँ। तहन मोर तन ध्याने नहीं दे। कैसे गा? एको ठो फोन मोर नंबर में तो लगाते। तहूँ तो नहीं लगास। तोर दीदीच के में लगाथस। सुनत हस? काई? सारी वो, सारी वो, सारी वो, हवस गजब मोटियारी वो, कहना मोर मन। ले पोटार। ए! बने तो कहाथे पोटार दार, पोटार दार, हैं? ये टूरी ते हैं, छुबे त गोठियात बनथे। अरे! धुरिया नहीं बने गोठियात। मोर सारी हे, हाँ। तो मैं ओकर सन प्यार से बात नहीं कर सकूं रे। तब मोर दोनों का बात, नफरत से बात करथस। ए! ते ह डोकरी होय ने। स्टाइल मार के गोठियाथे चंदवा नहीं तो। ते सियानिन होय ने। हव या, मैं सियानिन हों, मैं डोकरी हो गेंव, डोकरी। हई, मैं तो डोकरी आदमी हों दाई। अब एक कॉलेज जाथे, कहाँ? बल्लू। दबा बल्लू। दबा बल्लू करत हे। ये हरे कस लागथे। ये तो ये मस्त हे। ये, हाँ, ये बने दिखत हे सब। बाप रे, सलमान खान। ओ, ये माँ कसम, मानना पड़ही तोर चॉइस ला। काय मोर चॉइस? ते सब बिगाड़े हस। काय मैं बिगाड़े हंव? ओतेक सुंदर, का सुंदर करीना कपूर कस दिखत रहिसे टूरी हा। करिया कपूर? मार मार के फूल जात हे। हाँ। सब तोर बुद्धि हे। काय? ते दिमाग खराब कर दे। तोला का जरूरत, तोला मोबाइल दे के रे? तोला का जरूरत? ते काय मतलब? ते मोर दिमाग खराब कर दे। तुमन काय हो तो हमका फोकचिंग फोकचिंग करे आए? ये बाबा। हाँ, हमर घर में तो नहीं मिलिस हमला फोकचिंग फोकचिंग करे बा। तू हमर में भागचिंग भागचिंग करे बा। तो यार, तुम मोर झगड़ा सुलझाया हो या? ये दे हरे, ये हरे झगड़ाहिन। चूतहा नहीं तो। चूतही नहीं तो। ते हरे, के, जा। ए बेबी। काय? ए साले एनाकोंडा कोन हे रे? मैं एनाकोंडा नांग सांप फो। मैं बीन वाला, ये बीन वाला रे। ये! बीन बोल। ये! चेपटी साले। हमला सांप डेढ़ू बनाए चूतहा मन। देखो ना। मैं एनाकोंडा नी हों, ये बीन वाली नी होय। त कोन हो? ये तोर डेढ़ सास हे। हाँ, गए? तोपना रे, तोपना रे। हमर काय उघरा हे तो? या पर मुड़ी लावे। काला? तो मुला ढाक बहिनी दमान दे का? नो, आजकल के फैशन हे। आजकल तो एक ठा गाड़ी में घलो बुलथन उसने। हाँ, यहू ले जाबे, भट्ठी दू ठा पिया देबे। तोर कहीं लागथे कदा ना हे? ये तो डेढ़ सास जी। काय? नारी का सम्मान करना सीखो। हाँ। नारी का इज्जत करना सीखो। हाँ। घर का नारी कैसा हो? माँ जैसा हो। देश का नारी कैसा हो? माँ जैसा हो। अउ काला कबे? अउ घर के एदे नारी कैसा हो? मनवा आदमी करत हे कबे तो का फभत हे? ये कोन हे बता? ए तोर डेढ़ सास हे, मैं तोर साढ़ू हूँ। काय के? साढ़ू। हाँ, रांधिस हे आज झाड़ू। हाँ, हमर घर में तो खाए बर नहीं मिले, इकरे के बोजे बर आए हन कसो। हाँ, हमन तुहर घर झाड़े बर आए हन। निकालो नो, नहीं जा लानो। ए मन मोर साढ़ू हे। हाँ। तो कैसे मोर पाँव पुआ परे नहीं जाना धरे? ये कैसे गोठियाथे? जाना पाँव पर दे। वो तोले बड़े गा, ते छोटे हस, ते पाँव परबे। मैं पाँव परहूँ। का? ले चल। संस्कार, सम्मान। ये बापा। खुश रहो, मस्त रहो। अरे बाप रे। छी रे। प्लेन, प्लेन। घुच रे, घुच रे, घुच रे। छी रे, सही बात। एकदम खिक्क कले मंद, मंद बस। पाछू तहन खिक बस। तोला नी जान के हो तो नी माने हो। काय करबे यार, नोनी ह बरत ये देखा था? ये काय रे मस्त दिखत हे। हाँ, एको दाना बाचे हुई पी दे। हट! बने गोठियाथों का लेट। घर में आन के दारू पियाथे तेकर का गति होही? ए नोनी के का गति होही दाई? साढ़ू। हाँ, हाँ, साढ़ू। अब्बड़ दिन में आज भगवान बरोबर आज मोर घर में सगा बन। हाँ, गए? अब ते मोर बड़े भैया। हाँ, हाँ। मैं तोर भाई। हाँ जी, भाई समान हो। सही बात हे गा। हाँ। अब ते मोर घर में आए हस। हाँ, हाँ। तोर आदर सत्कार करना मोर फर्ज हे। हाँ। तो आप मन का चलत हो? काय चलत हो? कैसे टाइप से? प्लेन की मसाला? हमन नी पियन। नी पियन दाई, हमन महाराज के जात हन। हमन मंद मउहा कुछु नी पियन। मांस, मछरी, मंद, मउहा, कुकरी, बोकरा, कुछ नी चले। कुछ नी चले। हाँ, हमन दिखते छन। कैसे दिखत हन? नी पियन तीस। नी पियन। हाँ। तो कुछ नी चले। कुछ नी चले। पूरा सादा हो। पूरा सादा। तो का का खाहू तेला बताओ। अई, काय खाबे बता। काय खाबो साढ़ू? ये। हाँ, मैं तो साढ़ू हूँ, छूता है। कैसे तोला साढ़ू कही पारे? तोर जुबान संभाल के रख चंदवा। सुन ना। काई? ते काय खाबे? मैं हा तो मोर बा पनीर रांध देबे। पनीर? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ तोर डेढ़ सास बा भांटा आन देबे। मैं भांटा नहीं खाता, सर्दी धरथे। ऐसे? त काय खाहू दीदी? मुरई। छी रे, बस सही नहीं रे। बस सही कैसे बस? वो तो गैस ही गैस है, मस्त। ले त तोर डेढ़ सास बा मुरई, हाँ। अउ मोर बा पनीर आनबे, जा। ले जा, आथों साढ़ू। जल्दी आहू, हैं? हाँ, हाँ। हाँ। अब काहे तुमन आए हो? हाँ, लानहूँ तेला तो तुहीच मन खाहू। बढ़िया कहा था का? हाँ, देव 500। यो। हमन सगा आए हन इहाँ, पैसा दे के खाबो की? पैसा मांगी का? ओमन खाही, हमन खर्चा करबो रे। नहीं मांगे जाए इसमें। त हमन खवाबो। त? हाँ, त दे 500। अब सुबह दे रहे हो तो? वो पी डारे, छोड़ हट। ए, साग सब्जी के पैसा ल पी देथे। अच्छी रे। मैं भूल से खर्चा नहीं करत, ते दे रहा था ओ तो, हाँ, ते नहीं करते। ले, मैं कोई ला उधार मांग के लानथों। जल्दी आबे अब। हाँ। तोर नाव लेहूं तो पांच झन दिही रे। ये देख। जाओ, हमर पेट वाला सियान ब्याज में देथे। इसने पीथे गा, सीसी मन परत हे, देख ना वो। हाँ, या, या, बका, लइए गा। रोज पीथे। रोज पीथे। ये अच्छी रे। अउ रोज तोला 500 देथा। त कैसे करबे? अउ रोज पी के आके तोला पीटथे। त गा? ये दाई। हाथेच में पीटथे कि लौठी बेड़गा में? हाँ, तोला सबल बताता ही, हाथ में काय। लौठी मारथे। त? बने करथे। वाह। बने करथे। अरे। ते लइका समझाया है? भागे वाला टूरी के का ओला ही करबे? ता, कल्लई हो। हमर बात ला नी माने। ए दाई। मंदवा बर आए हा। आगे। का कल्लई हो जात ह नोनी। हाँ, हाँ। का सुंदर तोला राजकुमार असन हमर जाति सगा में दे रथे। दाई। ते एकर बर आगे बैंक वाला बाबू घा। हाँ। तोर घर दुआर ला देखथों तो चकचक ले। हाँ, तोर चेहरा ला देखथों तो चुक ले। रानी असन दिखत ह। ते रोज मार खा, चल रे जाबो। इधर। ते कैसे करता वो? समझाए बर आए हे, जाए बर आए हे? बने समझात रहे हो ना? हाँ, बने समझात रहे हो ना, करत ही हो। बने समझा देना लइका। कोई दवाई नहीं है मंदवा के। इधर? ता? कैसे कोई दवाई नहीं रही? कैसे काय दवाई? मोर हाथ ले काय चिंता? हाँ, ले तो बता। डॉक्टर घा लेगबो, अब पक्का ले एक सूजी देवाबो, तहन दारू पीबो छोड़ दे। चुप! या। खेखर्री साले। मंदवा ला सूजी देवाबे तो मंद पिए बर छोड़ही? नहीं छोड़ही। कोई दवाई पानी नहीं है। कैसे? कोई इंजेक्शन काम नहीं आए, कोई इंजेक्शन काम नहीं आए, कोई गोली मांदी काम नहीं आए। या। ते मार खा, ते चल। नहीं, नहीं, उसने, कैसे करथे यार, देखना। उसने काम नहीं कर, कैसे महाराज त हुआ आनी मानी गोठाता दई, एकदम बिचारी। त कैसे करबो रे? कैसे करबो, कैसे करबो रे भैया? हाँ, बताना रे भैया। बताना रे। ए, मैं तो नोनी कहा। सॉरी महाराज। हाँ। कैसे करबो, कैसे करबो? बैगा करा लेगबो, एक घाव फूकही, पक्का ले छोड़ दिही। चुप। बैगा ह फूक दिही, तहन ओ मंद पिए बर छोड़ दिही। हाँ। हैं? या। कोई फूके झारे ले मंद पिए बर नहीं छोड़े। नहीं छोड़े। ते लाख उपाय कर ले, कोई नहीं छोड़े। यही? छोड़थे जी संगवारी हो, मंदवा मन ह बिल्कुल नहीं छोड़े। वो पिए के आदत होई तहन पीते रथे। त कैसे करबो? कतको झन मंदवा मन इहाँ, कतको दाई दीदी मन बैठे जे मंदवा मन से परेशान हे। आई। मैं ओमन ला एक ठो दवाई बतात हूँ। काय दवाई वो? बजरा दवाई। बता दे महाराज। तुमन झन करहू, ते करबे। वो दवाई ला रात के पी के आथे संझा, हाँ। अउ तोला अच्छाच पीटथे कुकरी रांध मछरी रांध कहिके। हाँ, तो कथे अउ ते महाराजिन अस। हाँ। भाग गे ह दूसरा जात बा, तो रोज रांध के खवाए कर अउ मार खा। इधर ही। बने समझात हे, बने समझात हे। मस्त कुकरी साग रांध देबे। हाँ। बजरा दवई ए नोनी। बता न गा। आज के बाद वो बिल्कुल दारू पिए बा छोड़ दिही। हाँ, या। पी के आही, हाँ। मस्त स्पेशल कुकरी साग रांध देबे, ओला खवा देबे, हाँ, हाँ। गोड़ हाथ ला लगड़ देबे, हाँ, हाँ। स्पेशल पंखा लगा के सुता देबे। हाँ, गा। तहान तो मंदवा बन के खिक ककल ले नाक गरजथे। तहान। हाँ। मैं सुने हूँ भाई, मैं नहीं पिए हूँ। ते कहाँ पीबे? ओला तो मैं जानत हूँ। अच्छा नींद परे रही। हाँ। अउ वो चटनी पीसे के सील ला उठा लेबे। अच्छा, ऐसे उठाबे नहीं। हाँ। अउ ओकर मुड़ में पटक देबे। कैसे, कैसे, हाँ। कैसे? माँ कसम, कभू नहीं पिए तहन। कभू नहीं पिए, वो तो मर जाही पाट ले। या। तहन ए टूरी ल धर के तहन लान लेबे, तहन मैं तुहर घर में घंटा ला हलाहूँ, ठना, ठना, ठना। बने सिखात हों, कहाँ से तेला देखो। कोई दवाई नहीं है रे मंदवा के। रही हो, एको ठा तो होही। एक घाव मंद पिए के लत लग गे तो जिंदगी में दारू नहीं छोड़े वाला। एको ठा तो होही महाराज, एक ठा दवाई है। बता ना गा। हंसिया ला पलपला म डार देबे आगी में। अच्छा लाल होही नहीं। ये तरह कहाँ धान लुए जाबो? हाँ, धान लुए नहीं जाबे। हाँ। माझा मुड़ी चूंदी ल धरबे तोला मारत रही हो। देबे छाक के ले पूछ के। एकदम मूरख मन कस नी गोठियाबे। तो कैसे गोठियाबे? ओला खिक लागथे भाई। एमे मूरख बने च लागही, समझे? लइका ला समझाया है, काय गोठियात हे, बने बने गोठियात हे। मैं कोई दवाई नहीं जानो, ते मार खा, तो डौका तोला मारन दे, तहूँ ल मार खाना है का? मोला का मार खाना है? मैं त नी पियों, नी मारों। हाँ, काबर मोला तो ते पटक डारथस। ए, कर दे, चुप हो जात होते। ऐसे होना चाहिए बीबी। त तुमन कैसे उसने सेटिंग हो गए हुआ? ते ह तो करे हो यार। मैं कुछ नहीं जानो दाई। एक ठन उपाय हे नोनी। काय उपाय हे? अगर ओला ओकर दारू मंद मउहा ल छोड़ाबे तो। बता ना भाटो। हाँ गा, बता दे। है ना? हाँ। बता दे महाराज, बता दे वो। बता ना गा जल्दी। एती आ, ते झन आबे दा, चुपचाप वाला। मैं जाऊँ कि नहीं? ए दे नोनी। हाँ। रोज पी के आथे। सही कहाथस गा, रोज दिन पी के आथे। पी के आन देबे, मस्त खान पियन देबे। हाँ। अउ सुतन देबे। हाँ। ठीक 12 बजही रात ना। हाँ। त तुमन दूनों झन 12 बजे रथिया कइसे कर? मोला बतान तो दे रे दादा। हाँ, नहीं बताया? पूरा होय नहीं आते तो 12 बजे ब्रेक मार दे। आई ले चल बता दे। ए दे। हाँ। 12 बजे रात होही ना। हाँ। त सुंदर खटिया ल दसा देबे। हाँ। अउ सादा के लुगरा हे, सादा लुगरा। हाँ, बे तो। नहीं होही तो धोती ल दसा देबे। हाँ। जाने? अउ चंदन बंदन लगा के चुपचाप देखबे तो माँ हाँ, बन जाही गा। दारू तो दारू, ओकर नाम नहीं लेके। छोड़ दिही भाटो। हाँ। सही में गा? ता? ले रे भाई, तुमन भिड़ेच रहा। या। बजर दवई ए। गाँव। ता? आई। वो जिंदगी में दारू पी छोड़ दी। आगे, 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 ए। आई साग भाजी गा। कहाँ हे साग मन हे गा? कोन गे हे ले बर? इधर। इधर। पी के आ गया। मैं जानत रहेंव, नहीं, ये कुछ नहीं आने वाला कहिके। नोनी, काय गा? मैं बताए हों तेला करबे। हाँ। अउ शांति। हाँ, वो? चल बेबी, हम छोटे छोटे बच्ची लोग को घर में छोड़ के आए हैं। बढ़िया देखत होही। नहीं, देखत होही। अउ छोटे नोनी हे त अभी नाने चुन हे रे, रेंगत हे ते हा। हाँ। वो माँ माँ कहिके रोही। हाँ, हो गई। तेकर ले हमन जाथन, तुमन आराम से रहो। अउ साढ़ू, झगरा झांसी नहीं होहू जी, भगवान चाहही ना, हाँ। त अवश्य तोर घर में बाबू एक झन आही। हाँ। ये बाबू नहीं होत हे कहिके मारत हा, हाँ। हैं? नोनी नोनी कहिके नहीं मारहू पीटहू जी। कतका नाजों से पाले थे हम हमारे साली को, अब तुम मार मार के उसको मोटवा डार रही हो। या। त तुमन कहाँ जाबो कहा? घर जाबो कहाथन। चल, चल, जाबो। वाह, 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 साढ़ू। तीन सांझ हर हो गे हे, अभी मोर घर ले जाहू तो हमर कोई इज्जत रही, तोर सारी कोई इज्जत रही? कैसे? तीन सांझ के ओकर दीदी भाड़ो ला खेद दिस कहीं। एक झन गोठियाव नहीं, दूनों झन गोठियाथो। रुक जा ना भाटो। सही में। सही में? हाँ, कैसे? कैसे? काय सही में? मोर सारी हाँ हो, अब बार जान घलो के नहीं जा रे भैया, ते कहले चलो सूतबो। हाँ, ए बात ठोस के हे दीदी। तो भात नहीं खास रे। मैं नहीं खाऊं, मोला उघासी लागत हे। हाँ, रास्ता में चार ठा समोसा ल खाए हे ते हा। गाड़ी में बैठे बैठे कैसे करत हा सालती का, बहुत ना कहे। मैं खात हा का महूँ ल एको ठो दे ना रे कहा, नहीं खात हों दई ऐसे कही। फेर गप ले मुंह भर दी। बाबा। ले चलो, सूतबो। ले चलो, बहुत भूख नहीं हे। नोनी, हाँ। कते दहा सूतबो? अयो, खोली में जा ना गा। अउ मोर बर पलंग नहीं हे तो रे। इधर पलंग। आनबो ना। मोला भियाम नहीं बनी री। तोला कहाँ बनी? तो पेट हा छेंक देथे। ले चलो, जल्दी एक कुर्सी ला देव ना, हमर पलंग ला देव ना दाई हो। मैं पलंग खटिया नहीं दिखत एकर का, मैं कुर्सी में सूतहूँ। कुर्सी में? हाँ। बन जाथे? बन जाथे। तोर हा बनबे करही ना। देखबे कैसे सूतहूँ तेला। हाँ, चलो। ले चलो सूतबो, हाँ? चलो। साढ़ू। हाँ। अच्छा सूतहू साले ह रेंगथे के एक दिन। ले, मैं समझहूँ नहीं। सूतो रे, ये अब्बड़ दिन होगे, कहाँ करबे गोड़ हाथ के, एको दिन तो चबा के सूता है। या। या। अरे ये साले रावण। तोला काय होगे फेर? काय होगे? मोला रावण कहा था, काय होगे? ते नारी अस त नारी टाइप से रह, मैं बता देथों। मैं तो नारी हूँ, नारी टाइप से हावों। ते तो बने रहे रा नरवा के लद्दी। धरती के बोझ। दुनिया ऐसे नहीं सूती। का बने सूती? हाँ, मैं हा तो उसने सूता था। अउ दुनिया के मन हा, ये दे देख, इसने गणेश भगवान का सूता। त हमला नहीं बने तो। चल सूत। बने सूत ना। मैं तोर दा हम मुंह नहीं करो, सरी ते नाक गरस ते तोर। ते आगा सूतबे का? अउ चल सूत। ना खानी कर के महाराज काय ह करत हे, तेला महूँ नहीं जाना। हत रे रोगहा मच्छर। कोन ला रोगहा कहा था? तोला नहीं कहे हुआ, मच्छर ला कहे। हाँ, चुप जा। अभी 12 बजे से भाटो ह जे काम ला करे बर केहे, मोला करना चाहिए। अभी मौका ले मौका हे। काय भकरस ले बाजिस कथों। कहीं तो नहीं दिखे। या, ए बाबा। हाँ, मैं ह मुसवा हूँ, मुसवा। मैं घुस मुसवा हूँ, तोला चाबहूँ। काय वो, काय? चुप! काय? एती कतर के। कैसे? साढ़ू ह तो पिए हे, हाँ। तोला नशा धरे हे का रे? तोला कहीं लागथे के तो ना वो? काय गोठ बने ते कोन ला पोटारे रहे? तोला। चुप रे! ओ, तेला पोटारे रहे। ये दाई, तो ये काय करत हे जो हमर काम ते कैसे हमर खोली में आगे जी? तोला लाज शरम नहीं लागे? उहाँ साढ़ू सढ़ुआइन मन सुते हे कहिके? हाँ दाई, तोला कहीं लागथे का लाज? इहाँ कहाँ के लाज शरम? कैसे? डर के मारे हम ह तुहर कुरिया में पेल देन। या। काबर, काय डर? काय के डर जी? तोर सारी ला साढ़ू देवता चघे हे। या। हाँ, अउ चघे बर चघे हे। हाँ। ओ तो मोर छाती में चढ़ के। बाबा। मैं नहीं पतियाँव एकर गोठ ला, मैं नहीं पतियाँव। ए, कभू देवता भी चढ़त रहिसे ओला? कोन जानथे, ये नहीं चढ़त हे हमर बहिनी ला। तुहर घर कभू नहीं चढ़े रहिसे? नहीं। आज पहली बार हे। हाँ। राह। मैं देख के आत हूँ। देख के आ। नोनी। काय बांटो? तोला कहीं नहीं होय। मोला काय होही गा? अउ तोर साढ़ू गा? कैसे करथा गा? साढ़ू? हाँ? हाँ, मैं तो साढ़ू हूँ। आघू नहीं रहे ना। ये तो कहीं नहीं होय हे जी। हे? ते कहाँ चल दे रहे गा? ए ह ना, दारू पिए हे, आनी बानी के गोठियाथे, नशा ज्यादा धरदार हे ला, जानथस? तीन मरन के गोठियाथे। नशा नहीं फकिया हे तोर कस। छाती में हाथ ला राख के सुते रहे हो। आदत हे उसने। काय डांटत हे कस लागिस होही। एकदम चपकत हे कस लागिस हे। दादा। चल, पगला, वो नशा के शोर में तोला उसने लागिस हे। ना वो, हमर सारी ला देवता नहीं चघे। ता? ता काय चघथे? चल सुत बे, कहीं नहीं होय। तुमन तो आनी बानी कर दाथो, चलो सुतो। मोर सरिया तो रे। ये दे। या, काय बाजिस कथो? रे! काय, काय? बाबा रे, बस सही, काय बस साथ या? हाँ, बस सही से, वो गैस के हे, खुल गे कस लागथे। हाँ, वो गैस ला बने राखे रहो। तोर दिमाग खराब हो गे का रे? कैसे? अब तेहू पागल हो गेस का जी, हमन ला रात भर हलाकान करहूं कि इहाँ हमन ला रुको के हे। हाँ दाई, का तीन बार करत हो तुमन, हाँ? डर में साढ़ू, सांस नहीं पात हूँ मैं तो आज। काय हो गे? तुहर बहिनी ला फेर देवता चघे। या। कतिया, सही में यहाँ मजाक करत हे के कैसे? नहीं, नहीं। हफरत हे। ये जैसे हफरत हे नी भारी जोर से, हाँ, हाँ। चघे होही कस लागथे। अउ कोनो देवता चघे होही, त कैसे करबो रे बइहा? कैसे करबो रे बइहा? ए! महूं बइगा हूं। हैं? महूं थोड़ा बहुत जानथों, जानथों। अच्छा? अंतर। मोर रहत ले तोला डरना नहीं हे साढ़ू। हाँ। ते चिंता नहीं कर शांति। हाँ। मोर सही बइगा हमर एरिया में नहीं हे। हाँ। अरे यूं बांध दूं मैं, हाँ, चल। हाँ, हाँ। चिंता मत कर शांति। हाँ। चल अगवा हो। या। मोर रहत ले कोई चिंता नहीं हे, शांति कहाथे, मोला अगवा का छूता, हाँ, हाँ। चलो, देख के आबो। चलो। चलो। निकल। साला चेपटी। ये बब्बा। ए भाटो। एती आ तो। मैं नी जात हूँ। ओ, एती एकर घर के देवता हरे कस लागत हे। बाबा। सुन ना। हाँ? ए चघे हे, एकर घर के मामला ए मन समझन दे। हाँ। चल हमन भागी यहाँ ले, चल भाई। नी तो हमर ऊपर झपा दी। चल। मैं हा तोर सारा छूता है। नहीं दीदी, हाँ? ए मन साइकिल हे, हाँ। तुमन चक्का हो। या। ए मन हिंडिल हे, मैं हा ब्रेक हो। ब्रेक हो। अउ हाँ, ओह ब्रेक हे, ओला अइसे घूम तहन मैं रुक जाहूँ। ए साढ़ू, हाँ। मोला भारी जोर से डर लागत हे भाई, मोर समझ नहीं आत हे। ए साढ़ू, हाँ। तुमन कहूँ डर में भाग जाहू, तो मैं तो बिन मारे के मारे मर जाहूँ गा। सही बात। हाँ तेकर ले ना, किसनो करके ना मोर घर ला बनाहू तब बनही भाई। ए महाराज, एकन बना दे भाई, तहन जाबो, जाबो दाई, लइका कलई हो जाही वो, तय। मैं बनाओं। देख फिर जो भी खर्चा लागही तोला करना पड़ही। मैं खेत खार बेच के दूँ। कुकरी बोकरा जतका पैसा लागे तोला करे लागही। हाँ, दादा ला बेच दूँ। है नहीं? मैं देखत हों एला पूछ के काय देवता हे, कइसे देवता हे। हाँ, काय? पहिली एला बांधथों। हाँ। तुमन एती रहू, ओती नहीं जाहू, मैं बता देत हों। हाँ। मैं मंतर मारत हों। भाग रे, भाग रे, भाग रे। या। मोर ढेठू ला मसा गे रिहिस महाराज। मैं इते मोर जीव हा ढेठू करा आ गे रिहिस। ते महाराजी नौकी के देवता तीर में जाहूं त कहीं नहीं करे कहत रहे। गुड़ाखुर खोजे जात रहे। करबे अउ गुड़ाखू? नो। चुपचाप एती रह रहा, ओती नहीं आबे। अरे बाबा, अरे बाबा। ए बाबा। हे, काय देवता? काय देवता? ए बाबा, काय देवता? कोलो, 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 कथे। कोलो, कोलो देवता रथिया। काय खाबे? तोला। मोला खाहूं कथे रे। ते का बा एला खाबे या? जाना तो डौका ल खा। मोला नी खाय सकस, मैं बहुत बड़े तांत्रिक हूँ। अउ कहीं खाबे तो बता। एला। तेला कइसे खाबे वो? एला खा देबे त मैं विधवा नहीं हो जाहूं? हट, विधवा नहीं कहा, रंडवा कथे। हाँ, उसने टाइप से। मोला नहीं खाबे या, मोला नहीं खाबे, मैं तो, मैं बुड़गी हो गया, मैं नहीं मीठा। हाँ, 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 यहू नहीं तो, अउ कहीं खाबे? हाँ, ओला खा, वो बने मीठाही, पहली तो बने सलमान खान का दिखत रहिस, अभी तो ओकर मुठा भर मांस हन। ए शांति, मैं जानत रहे हूँ। हाँ। ये ओकर डौका ल खाहीच। मैं जानत हूँ। ता? हाँ, हाँ। ए टूरा ल खान दे। हमन चल। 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 साढ़ू। कैसे मैं छेंक देथिया? मोर बनती ला बिना बनाए कैसे जाहूँ? बनाए चला की। तब जाहूँ। घुच। नहीं तो मैं तो अधर में टंगा जाहूँ एकर बिना। ते हा ओला खाबे, त ए टूरी घलोक एके झन नी हो जाही। लोग लइका ल कोन पोसी? ओकर सेती अउ काय चाहिए तोला बता। ते कइसे में टूरी ला छोड़बे तेला बता। ए दारू पिए बर छोड़ही ता। ये काय देवता रे भाई, हा दारू पिए बर छोड़ही ता? उसने घलुक देवता रथे महाराज। विचित्र देवता हे ना। साढ़ू, दारू ला छोड़हू। नी तो नी छोड़े ओला। अगर ते नी छोड़बे दारू ला ना, हाँ। तो वो टूरी ल खा दिही, मैं बता दे। ए बाबा, एक तो भगा उड़ा के लाने हो, दू ठा नोनी नोनी हे, टिकान कोन राखी? या। साढ़ू, अबे हमर जिंदगी के सवाल हे। अब दुनिया ला छोड़ो, दुनिया ला छोड़ दूं ओकर बर में। जिसने कही तिसने करहूं मैं, हाँ। जो भी हो जाए, काबर मोर बाई के जिंदगी के सवाल हे। हाँ, जी। वो रही तो मैं रहूं और मैं रहूं तो वो रही। एक बात हे साढ़ू, मैं दुनिया छोड़ दूं ओकर बर, लेकिन दारू छोड़ नहीं सकूं। अउ पीबे? नी पियस? नी जाय अब भीतर। साढ़ू, ते दारू ल छोड़ दे। छोड़हूँ साढ़ू, नी सकाय अब। अगर नी छोड़बे, अइसने दारू पी के आय रह, बने सुने दहा। दारू पी के आय रबे, अउ रात के इसने देवता चढ़ के कोनो टूरी ह तोर मुड़ी ल छक ले टंगिया म दे दिही त। अउ का, राम नाम सत्य। दुनिया ह देवता हे, देवता हे कही, हाँ। पट ले ते ह मर जाबे। त? छोड़बे? छोड़हूँ साढ़ू। चल कसम खा। तोर कसम खात हों डेढ़ सास। ते काबर मोर कसम खा, छूता नहीं तो। अब एको घांव पी देबे, तहन में ह नी लुढ़क जाऊं। नी पिए, नी पिए। नी पीबे। हाँ। नी पियों दीदी। नी पियस ना? नी पियों गा। बिल्कुल नी पियस ना? बिल्कुल नी पियों। आज के बाद दारू छोड़ दे। छोड़ दे। बिल्कुल। बिल्कुल। हाँ, तो ठीक है, अब ये देवता, ए देवता, अब ए मंद महुआ छोड़ दिस, आज के बाद नी पिए, अउ आज के बाद कोनो पीही ना, त फेर ए टूरी म देवता चढ़बे, अउ एला सुक्खा लेस देबे धर। भगवान के कसम भैया, आज के बाद में दारू नी पियों गा। अउ पीबे तो वादा करना, अउ पीबे तो एला फेर देवता चढ़ही, कहा जब मंतर हे ओहा। हाँ। अउ पीहूं। अउ पीहूं। तो ए फेर इसने देवता चढ़ही। अउ फेर इसने देवता चढ़ही। अब मोला आगी लुठी मनमाने मारही का? हाँ, मोला आगी लुठी मनमाने मारही। मतलब ते दारू छोड़ दे। हव साढ़ू। समझो, दू ठन नान नान लोग लइका हे घर में। अरे नोनी उइचे बाबू, उइचे बाबू। ओला नोनी बाबू, नोनी बाबू अइसे ते फरक देखबे दई ददा होके, त सोच के देख, वहू लड़की एक दिन वहू दई ददा बनही। हैं? हव। नी पीबे आज के बाद? नहीं पियों गा। त ठीक हे, मैं देवता ला उतारत हों। हव। हैं? ओ, मेरी खोलो, मेरी खोलो, खोलो, ए रा रा नी छुरे। आ तोर ऊपर खुसर जही ता। ते नी निकालबे। कहाँ नोनी? नोनी? कहाँ नोनी? हो गया तो टेम पास। हाँ, बने लागत। ए, घुस तो। नोनी, काय गा? अब बढ़िया हस? हाँ। अउ देवी देवता सही थोरे लागत हे? नहीं। पूरा बिल्कुल नॉर्मल। हाँ। अब आज ले ए तोला मारपीट नी करे, मंद मउहा नी पिए। ए साढ़ू। हाँ साढ़ू। दे, तोर हाथ ला दे नोनी मोला। ए दे, तोर डौकी ते पा जा। अउ खुश रहो, मस्त रहो। हमन लोग लइका ल छोड़ के आए हन। हाँ। लटपट रात ह बीतिस हे, है नहीं? हमन जाथन, है ना? हाँ, हाँ। जाथन नोनी। राना मोर मुनी बेग ला धरन। खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो। अउ झगरा लड़ई नी हो, है? हाँ, हाँ, हाँ। मस्त कमाओ खाओ जी, खुश रहो। हाँ, खुशी रह बहिनी। अउ अभी आ? सोचबो तहन आबो। बब्बा। जाती जाती एक ठन बात कहत हों मैं। का बात हे? एती आ। एकदम सेधरत ले मत कहू भाई। सेधरत ले नहीं साढ़ू, एक्चुअली ते सीरियसली सोच के देख, ए तो दूसरा जात के लड़की ला धर के भाग के लाने हस ते हा। ओ लड़की के माँ बाप घर नी जा सकस ना, तोर दई ददा तोला छोड़ दे हे। पी पी के, पी पी के इसने तोर, दारू पिए ल काय होथे जानत हस? नहीं। किडनी अउ लिवर दोनों खराब हो जाथे। ए बाबा। अउ जेकर किडनी लिवर खराब होगे ना, वो ज्यादा दिन नी जिए, पट ले मर जाथे। अउ कोनो बड़े जान बीमारी धरही तोला, त कोन जतन हिले तो बता। ना घर के ना घाट के होत हस ते हा। ओ दू ठन लइका अनाथ हो जही, एक भरे जवानी में रांड़ी हो जही, तोर ये मंद मउहा के चक्कर में। अब काय नोनी नोनी कथा का? काय नोनी नोनी कथा कहते हैं? कैसे? नोनी च नोनी तो होत हे दीदी, दू ठा होगे। अरे ते दू झन नोनी में तोर ये हाल हे, हमर देवी ल पूछ के ठा नोनी होए हे तेला। के ठा हे दीदी? के ठा हे दीदी? तुमन दू झन में असकटा गेव, हमन एक दर्जन में नहीं असकटाए हन। 12 ठन। त जी। माने तुमन कुकरी फार्म खोले। ए! मजाक करत हे, कुकरी फार्म हे हमर हा। हमन देखते छन बाबू होही कहिके। त ले साढ़ू, हमन जाथन। हव ले भैया। है ना? समझदारी से काम लेना हे। हव, हव। मंद मउहा नी पीना हे। हव। घर दुवार ला प्यार से चलाना हे। ठीक हे साढ़ू। बने बने रहू गा। हव। चल वो बरदरी। हाँ, ले चल वो कारी पोई। हाँ। मैं करिया पो, बन भैंसा। अब गलती करे बर तो कर डारे हों, एकर सन गोठियाए बर शरम लागत हे। ए बाई, काबर नहीं गोठियाहूँ? मारिस तो मारिस, मया तो घलो उसने करथे। सुनत हस का? का होगे? वाकई में ना, मैं दोस्त यार संगी साथी, हाँ। अउ तो पारा मोहल्ला में जब भी निकलों ना, हाँ। तो सियानिन दई मन कहे, "अरे बाबू, तोर घर में अब का नोनी नोनी होथे, तोर डीही में दिया बरइया कोई नहीं है, एको झन बाबू होतिस तो बढ़िया होतिस," कहे ना। ओकर गुस्सा में मैं हा एक एक कन, एक एक कन पिए बर सीख के आज चार पांच ठा दारू ले एक दिन में पी डारत हूँ। सही कहत हस जी। लेकिन जिंदगी में एक बात ये नहीं सोचे काला? कि दारू पियत हों, मोरे शरीर के नुकसान होथे। सही बात हे। कहूँ मैं मर जात हों ना, हाँ। तो ते कैसे रहिबे? अउ वो दूनों लइका के जिंदगी का सही कहत हस जी। आज मोला मोर डेढ़ सास अउ मोर साढ़ू के बदौलत सीख मिल गे हाँ। कि ए दारू मंद मउहा ना दो दिन के, जेला जिंदगी खुशहाल जीना हे, हाँ। तो नशा मुक्त होके जीना हे। सही। वाकई में मैं आज के बाद तोला वादा करत हूँ हाँ। कि जतका बाँचे खुचे मोर जिंदगी हे, हमर दोनों लइका अउ तोर संग में मैं एला पूरा नशा मुक्त होके अपन जिंदगी ला खुशहाल जीहूँ। सही कहत हस जी। फेर ते मोर से नाराज तो नहीं हस? नहीं हों। सही का?